देखो संगी साथी हो, मैं बोइर खा आवत हाँ। मोर बोइर खाए से कोई नहीं रोक सके, न मोर पति, न कोई दुनिया के मन नहीं रोक सके। समझत हस मोर बात ला? दबा दे अइसन होगे। तो हेलो संगवारी हो, स्वागत है हमारे छोटे से न्यू व्लॉग में। तो अभी देख सकते हो, अभी हमन हा ए दे मेर हन, ए दे अपन घर के दुआरी में। अब अभी ओती भूसा है, और देखो ट्रक में भूसा है वो दे। भाई मन हा अभी शाम के बेरा हरे, वो दे सूर्य हा डूबत हे वही दे, सूर्य हा डूबत वही दे। अउ अभी आगी नहीं बरे हे, 5 बज गे हे, 5, 5:30 लगभग होने वाला है। आगी जलात अभी हमर यहाँ के नानू हा। देखो यहाँ बहुत कन बोरी ला हे कोने ते, ए तरफ ईंटा बने हे, एती कंबल सुखा हे, पूरा ईंटा ही ईंटा दिखथे ए तरफ। ये वाला फड़ ह भर गे हे, थोड़ा सा बचे हे, ये वाला फड़ ह पूरा भर गे हे, ये वाला ह। और ये हरे हमर बाथरूम खोली, और ये हरे टेटकी नोनी, वो हरे टेटकी नोनी, वो दे हा। और ये हरे हमर बारी खेत, छोटे वाला खेत, बारी नहीं कहन, खेत की बोला, छोटे से खेत हरे। ये दे, वो दे भूसा ला उलदत हे, आ हे भाई मन ह उलदे बर। यहाँ पूरा ईंटा हवय, भरा हे दे, पूरा ईंटा हे दी। त एती दू ठन भट्ठा लगे हुए हे अभी, दू ठन भट्ठा लग चुके हे, एक भट्ठा हे, एक भट्ठा वो, दो भट्ठा लग चुके हे। अभी लाइट ह नहीं जले हे, लाइट ह जलने वाला हे अभी। आज दे बगल गांव के मेला हरे, हमन नहीं गे हन, बनही त जा भी सकत हन खाना वाना बना के, काबर कि रात के होही मेला ह। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस होही कमेंट करके बताहू, वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब करहू और घंटी ला दबाए बर मत भुलाहू। त ठीक है, मिलथन दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching.